अस्सलाम वालेकुम दोस्तों, छाला खुश आयो सब सही आहे। दोस्तों कल शाम बरसात थी हुई ऐं बरसात के हवाले से ही रोड आला लगा पिया आहिनि। ही मुझे घर के आडो जा मंज़र आहिनि। मुझे घर के आडो ही वण लगल आहिनि जेके मां पंहिंजे हथनि सां हीअ नुमाई आहे। ऐं ही जेके पौधा वग़ैरह रखिया आहिनि। ऐं ॿी ॻाल्हि तव्हांखे अॼु मां ॿुधाईंदो हलां जेकी तव्हां रोज़ ॾिसंदा आहियो, अॼु उहा न आहे। अॼु उहा ॻाल्हि इहा आहे त मां अॼु रेड़ी न आहे लॻाई। हीअ रेड़ी मुंहिंजी बीठी आहे हुया ऐं उनजी वजह आहे हिकिड़ी, उहा बि मां तव्हांखे ॿुधाईंदुसि। सो ही वीडियो ॾिसिजो आख़िर ताईं। ही बरसाति जेकी कल्ह आई हुई शाम जो ऐं रोडनि ते पाणी बीहजी वियो आहे, ॾिसी सघो था तव्हां। ऐं ओभर थी वियो आहे, ॿूसट थी वई आहे इलाही। दोस्तो ही चाचो ॾिसो ऐं छोकिरो वण कटे रहिया आहिनि। ही वण कटियो अथनि। ही पूरो छांगींदव छा? पूरो छांगींदव? हे पाड़ खां त न? अच्छा अच्छा, हा यार पाड़ त अथव वणनि जी, सही आहे। हे वरी ताज़ो टारियूं फुटंदियूं हिन जूं। ही काठ काॾे कंदव तव्हां? मज़ूरीअ ते आहियो छा? अच्छा, ही काठ माना तव्हां खणी वेंदव सॼो? सही। किथे था रहो? अच्छा सही आहे, कटियो भाउ कटियो, महिरबानी। ही काठ सॼो वण छांगियो अथनि ऐं काठ ही चाचो सॼो खणी वेंदा। किथे किथे हिनखे मज़दूरी मिलंदी आहे, चांहि पाणी मिलंदी आहे, न त ही सॼो काठ पाण खणी वेंदा आहिनि। हे ॿारनि जे लाइ या कुझु ठाहींदा आहियो हिन मां? अच्छा, वठी वेंदा आहिनि तव्हां खां? सही सही। ॾिसो कटियो अथनि, लॻा पिया आहिनि महिनत में। दोस्तो भाॼी वठणी आहे ऐं अहिड़ो ॾिठो आहे भाॼी वठूं। साईं छाल आहे? ख़ुशि आहियो? केरु तबियत सही आहे? मज़े में? अञा ताईं अहिड़ो न कढियो अथई छो? हा, टमाटा छांडी थो करे न? अच्छा, हेॾे उछले थो पियो। 1.5 किलो करेला त यार सुठा। 1.5 किलो आहे। दोस्तो करेला ॿिनि क़िस्मनि जा हूंदा अथव। जेके सावा हूंदा आहिनि उहे देसी न हूंदा आहिनि उहे? न उहे देसी न। अच्छा नंढड़ा देसी ईंदा आहिनि। अच्छा, सावा हूंदा आहिनि, तेज़ आहिनि, नंढड़ा हूंदा आहिनि। हा 1.5 किलो। 1.5 किलो जी? हा, हे 1.5 किलो। अच्छा, थोरो थोरो माल न हो। सही सही। हाणे छा इहो निकिरी वेंदो? इहो घिटियुनि में निकिरी वेंदव न? सारी ॻाल्हि आहे। हा, घिटियूं वञी हाणे न हो। सही आहे। घिटियूं हाणे। अच्छा सही आहे। और आस्ते आस्ते मञे टाइम आराम बि कंदा। सही आहे यार। इहो 1.5 किलो भिंडियूं बि सुठियूं ॾिजो। जी जी। नंढियूं थोड़ियूं हुजनि। दोस्तो ही जेको मां करेला ऐं भिंडियूं वठी थो रहां, अञा वठंदुसि ऐं ॿिया बि वठंदुसि। इहो आहे हिकिड़ो दोस्त आहे, ग्राहक आहे, उन फ़ोन करे चयो त महिरबानी कयो मां ड्यूटी ते आहियां, मुंहिंजे घर पुॼाए वञो। सो हुनजो एतिराम कंदे हीअ सब्ज़ी तोराए वरी साईं खे ॾेई ईंदासीं वञी घर वेठे। ही बसर, पटाटा, ग्वार, मेहा, अरवी, हिनखे कचालू सिंधी में चवंदा आहिनि, वाङण, तूरी, गोभी, ॻाढ़ा पटाटा। ॻाढ़नि पटाटनि जो छा राज़ आहे? ॻाढ़ा पटाटा ई पिया अथव? ॻाढ़ा सर थोरो नमकीन हूंदा आहिनि। अच्छा, अच्छे खां वधीक नमकीन। सही आहे, ज़बरदस्त। रेट अलॻि अलॻि हूंदो आहे? जी जी। अच्छा, घणे ऐं ॻाढ़ा घणे? अच्छा, 40 रुपए किलो न, ॻाढ़ा 60-50 था हलनि। अच्छा ठीकु आहे, ज़बरदस्त। करेला तव्हां रखिया ऐं 1.5 किलो भिंडियूं ॾिजो। 1.5 किलो भिंडियूं खणी। हा, सुठियूं खणी अचो। दोस्तो ही ॾिसो था गुलशन नदी L7 अथव ऐं तमामु घणी जेको आहे सो गर्मी आहे। कल्ह माज़रत सां तमामु ज़्यादा गर्मी वारो लफ़्ज़ इस्तेमालु कयो जेको मूंखे चवणु न खपे हा। इन लाइ कंहिं दोस्त निशानदगी कई त बाबा तव्हां ज़्यादा खे छॾे ऐं घणी इस्तेमालु कयो। सिज ॾिसो था। 1.5 किलो भिंडी साईं ॿियो। महिरबानी कुर्ब। ही मुर्गी वारा बि पंहिंजा ॿाहिरि। अदा महिरबानी। ही वॾी थैली आहे हिकिड़ी में जो जीअं मां मोटरसाइकिल में लड़कायां। दोस्तो ही मोटरसाइकिल फ़ौजी वारी बीठी आहे मुंहिंजी, वॾी का हुजे जंहिंमें हिकिड़े में विझी ऐं जेको आहे सो हा इन में ई विझोसि, हिन में विझो। हा ज़ुबैर, ओ ज़ुबैर न आयो आहे माल? अच्छा ठीकु आहे ठीकु आहे। अदा महिरबानी तव्हांजी कुर्ब। बिस्मिल्लाह रहमान रहीम जी। गुलशन नदी जी L7 आहे।
गाड़ियों रिक्शा रेढ़ा ट्रैक्टर मोटरसाइकिलियूं हर कोई पंहिंजे धंधे खफ़े में लॻो पियो आहे हर को मसरूफ़ लॻो पियो आहे कंहिं न कंहिं कम सां हा दोस्तो ही ॾिसो था नंढड़ो ऐं शयूं सुञातल लॻनि थियूं बिह पालक छा हाल आहे कहिड़ा इहो 2 किलो अलॻि ऐं 2 किलो अलॻि बिह ॾे दोस्तो ही बिह वरिता आहिनि 4 किलो बिह ऐं उनखे ई ॾियणु वेंदुसि जंहिं चयो आहे दोस्त फ़ोन करे उनजे घर ॾियणु वेंदुसि पाण त न आहे ड्यूटी ते वियल आहे हा कबीर हिन में विझेसि 2 थैलियूं बसि ॻंढि ॾिजां लाज़मी हा ॻंढि ॾेई करे ऐं पोइ वरी 2 हिन में जेको आहे विझेसि हिकिड़ीअ में जीअं मोटरसाइकिल ते टंगणु आसान हो दोस्तो इहे बिह पालक हेठि में कुझु सुञाणो हा महिरबानी बिस्मिल्लाह हे टंग बात न बल्कि हिनखे अॻियां ई रखिणो पवंदो दादू लाड़काणा सेवण शरीफ कराची कोच वञी रही आहे दोस्त जो घर पहुची वियो आहे ऐं खड़काएसि दर कोई निकिरींदो सब्जी रखी आहे ऐं अचनि था पिया ॻोरी तंहिंजे करे मां हथ में न पियो झले सघां रखी आहे दोस्तो पैसा मिलिया ऐं हींअर मोटरसाइकिल खे कजे स्टार्ट वरी हलिजे दोस्तो वजह इहा हुई त नंढड़ो जेको तव्हांखे मां वीडियो में ॾेखारियो उन मूंखे चयो हुयो त भाऊ नज़ीर मूंखे बि तव्हां माल लॻाए ॾियो मां बि कुझु रोज़ी कयां ऐं मां उन टाइम त मूं वटि न हुया बिह एक्स्ट्रा न पालक हुई तंहिंजे करे मां मुनासिबु सम्झो त इहो अॼोको जेकी मां जो सामान आहे बिह पालक उहा मां नंढड़े खे ॾियां त जीअं हू रोज़ी करे कबीर सुठो छोकिरो आहे पढ़ंदो बि आहे ऐं उनजो वाल साहबु हिकिड़ो इदारे में पासो आहे छा चवंदा आहिनि हुनखे सिक्योरिटी गार्ड आहे 12,000 पघार ते ऐं घर किराए जो अथनि सो मां बहितर सम्झो त अॼु जो जेको माल आहे जो सामान आहे मां कबीर खे ॾियां जीअं उहो रोज़ी करे ऐं मां कोशिशि कंदुसि त कुझु ज़्यादा माल घुराए रोज़ानो हुनखे ॾियां त जीअं हू बि रोज़ी करे सघे सो असल वजह इहा ई दोस्तो महिरबानी तव्हांजी लख थोरा तव्हां वीडियो ॾिसो था ऐं शेयर कयो था लाइक कयो था वॾी महिरबानी